दोस्तों आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 आज 5वां दिन बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चल रहा बा। आप लोग सही सुन रहा बानी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 आज 5वां दिन बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चल रहा बा। तो बहुत ही जरूरी बात बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 जो कि आनंद मंदिर सिनेमा हॉल में 18 तारीख के रिलीज होने जा रहा बा। आज 15 तारीख बा, वही 2 दिन बाद आप लोग के आनंद मंदिर सिनेमा हॉल में रिलीज किया जाएगा विवाह 2 फिल्म प्रदीप पांडे चिंटू जी के। तो अगर आप लोग आनंद मंदिर सिनेमा हॉल में प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 देखना चाहते हैं तो आप लोग 18 तारीख से देख सकत बानी। बिहार में और झारखंड में 5 दिन से लगातार प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 सिनेमा घर में चल रहा बा। जी हाँ भाई लोग, 5 दिन से लगातार प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चल रहा बा। तो आप लोग नीचे कमेंट के माध्यम से बताई कि किन किन दर्शक लोग अभी तक प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 देख ले बानी। जिन दर्शक लोग अभी तक प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 न देख ले बानी, उन दर्शक लोग से रिक्वेस्ट बा कि आप लोग भी जाए अपना नए सिनेमा घर में और प्रदीप पांडे चिंटू जी की फिल्म विवाह 2 देखी और देखकर नीचे कमेंट बॉक्स में बताई काहे कि प्रदीप पांडे चिंटू जी की फिल्म विवाह 2 फुल्ली पारिवारिक फिल्म बा, अश्लीलता मुक्त बा। पूरा परिवार एक साथ सिनेमा घर में जाकर देख सकत बानी प्रदीप पांडे चिंटू जी की फिल्म विवाह 2, काहे कि फुल्ली पारिवारिक फिल्म बा। तो आप लोग के छोटा सा जानकारी बतावे के रहे। अगर आप लोग प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म के चौथा दिन की कमाई जानना चाहते हैं तो आप लोग हमने के चैनल यादव में हिट भोजपुरी न्यूज के सब्सक्राइब कर ली। काहे कि 1 से 1.5 घंटा के बाद प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 के चौथा दिन के कमाई आ जाइए कि बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चौथा दिन कितना कमाई कर लेबा विवाह 2 फिल्म।